ओम जयंती मंगला काली। भद्रकाली कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री। स्वाहा स्वधा नमस्तुते। लइका ह दाई के गोद मा, पाए आनंद अपारो। लइका दुखी ता दाई दुखी, ये तो जाने सबो संसार। बेटा के बोनी बर तरसत हे मोरो काया। कोनो बेटा कहिके बुला लेतिस। कोनो गोदी म खेला लेतिस। बोल राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, आज के आनंद की जय। सर्वप्रथम यहाँ उपस्थित आदरणीय राम कथा के सुनइया जम्मो लइका सियान, बूढ़ा जवान, दाई ददा, संगी संगवारी, बाहर से आए हुए हमर अतिथिगण, मानस के श्रोता समाज, आप जम्मो झन मन ला मंदाकिनी मानस परिवार, ग्राम छापर, पोस्ट रक्सी, जिला कवर्धा के डाहर ले सत सत प्रणाम हे, नंदन हे, अभिनंदन हे, welcome हे। बड़ खुशी के बात हे भैया हो कि आज आप सबके पावन पुण्य धरा धाम में आज रात्रिकालीन के बेरा में सुंदर श्री रामचरित मानस आप सबके बीच परोसे के सौभाग्य प्राप्त होय। तो लेवा, ज्यादा नहीं गोठियाबो, ज्यादा गोठियाबो तो तुमन का कहू, नून छापर गांव वाले मन चटरहा हे, गोठियाथे ज्यादा, गाथे कम कहू, है ना? अउ समय के सदुपयोग करन। सियान मन कथे, का कथे कि अरे बाबू, कोनो भी काम ला चालू करे से पहले अपन अपन इष्ट देवी देवता ला मनाए जाथे। तो आओ, ये सुंदर प्रसंग ला शुरुआत करे के पहले आप सबके बीच माता रानी के एक वंदन करन, ओकर बाद आप सब ला सुंदर प्रसंग के साथ जोड़े के प्रयास करबो। अउ एक बात अउ, अतेक रात के आप मन बैठे हो दाई, एक बार ताली तो बनथे भाई, काबर गोड़ हाथ ला माँ के ही सही, लेकिन भगवान की कथा ला तो सुनना तो ना भाई। चलो, हृदय से धन्यवाद। मीठी मीठी ताली के साथ एक बार जयकारा हो जाए, बोल अम्बे मैया की। खाबे थोकिन आके, तोर च नइ ता का। दरद दिखादे थोकिन आके, तोर च नइ ता का। आजा आजा मोर मयारू गा, आजा मोर गा। आजा आजा मोर मयारू गा, आजा मोर गा। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा मोर मयारू गा, आजा मोर गा। आजा आजा मोर मयारू गा, आजा मोर गा। आजा आजा मोर मयारू गा, आजा मोर गा। आजा आजा मोर मयारू गा, आजा गा। बोल राधा रामचंद्र की। अउ समय बड़कन हो गे हे, है नी? दा कथा संग जुड़बो, ज्यादा समय नइ लंव। सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी, है ना? काबर समय अनुकूल हम सब ला विलंब नइ करन। अउ निवेदन हे, जतका झन बाँचे हो, तेन ला बाँच के रहना हे, है ना? नइ त मोला बाँधे ल आथे। कइसे? है नी? तो किरी किरी फांदा हे, जाहू तिखर बर। किरी किरी फांदा हे अउ सबके बारी मा जिमी कांदा हे। हाँ, अतका झन हे ना, एतका झन हे, बहिनी मन बइठे रही, तभो कोई टेंशन नइ हे। काबर? बिंदास रहा कका भी जिंदा हे, है नी? गुरुजी बताइस, आदरणीय संचालक महोदय, काबर बेरा लेबो त गोठियाय बर बड़ अकन हे, अउ नइ कहिबे त काहीच नइ हे। अइसे सीधा कथा प्रसंग में गोता लगाबो। श्री रामचरित मानस के चतुर्थ सोपान लंका कांड में हम सब ला गोता लगाना हे। जिहाँ गोस्वामी तुलसीदास जी महाराज अपन लेखनी में किहिस के गयहु सभा दरबार तब सुमरि राम पद कंज, अउ सिंह ठौनी इत उत चितौ धीर बीरबल पुंज। ये पावन पंक्ति में चर्चा करना हे। अउ बेरा हो गे त हमरो जुबान एती ओती होत दाई, है ना? काबर समय के सबला प्रभाव हे। बेरा ह एक डहार ले ओ डहार नहाक गे, 12 ले सबके बज गे, है ना? अब काखर बजने वाला हे? तो लंका के राजा रावण के। अउ बजाय के तैयारी कर डरे हे, है ना? एती अंगद जी महाराज कहाँ पहुंचे? तो लंका में पहुंच गे हे। ये पावन कथा में हमला चर्चा करना हे, है ना? अंगद जी महाराज ला दूत बना के भगवान प्रभु रामचंद्र जी भेजे, जा अउ ते लंका के राजा रावण ला समझा के आ, है ना? तो अंगद जेन हे स्वामी के, अपन भगवान के बात ला मान के लंका में पहुंचे हे, लंका के सभा में पहुंचे हे कि कइसनो करके लंका के राजा रावण ला मना लिया जाए। काबर मना लिया जाए? काबर कि ये संसार में किथे कोनो भी मनखे ल समझाए के चार प्रकार हे। का का? साम, दाम, दंड, भेद। अइसने बताथे ना त हमला सुग्घर लगथे, है ना? तो चार विधि हे। शालीनता से घलो मनाए के प्रयास करिस भगवान ह, है ना? लेकिन नइ मानिस। अउ अनेक प्रकार से समझाए के प्रयास करिस, लेकिन नइ मानत हे। अब अउ समझाए के प्रयास करत हे, चल गा नइच माने, दूसरइया मना के देख लो। एकर पहिली हनुमान जी महाराज घलो किहिस, भले ओला नइ भेजे रिहिस समझा के आवे कि, लेकिन अतका समझाइस कि रावण के होश ठिकाना आगे। अब देखो, कहत हो कथा में अइसन, तो ये सब जगवाए बर हे दाई, है ना? नइ ते हमू मन बढ़िया सुंदर सुंदर कथा कहितेन, अउ कहूँ अभी ल कहूँ एकदम कथच में डूब जबो त सबो के सबो के नींद पर जही, पर जही कि नहीं? सब ला कथरी चद्दर सुरता आवत, कइसे आवत ना? हाँ, कथरी चद्दर ए रात के बहिनी मन ला नइ आवत, कई झन तो लई डरिस, जइसे हमर आदरणीय गुरुजी ल देख ले, वो तैयारी में, है ना? जातेन झपकुन गा, अउ कथरी चद्दर मन सुरता करत हे, कस रे कथरी, है नी? ये गांव के, का गांव दाई नाव? पिनकापार। अब का करबे गा, दूरिहा ले आहन त भुला जाथे, है ना? ये पिनकापार के जतका कथरी अउ चद्दर हे, गोठियावत हे। कस रे कथरी, ये चद्दर ह पूछत कथरी ले कि ये पिनकापार के मन ह आज बड़ बेर होगे, सोए ल नी आवत हे। आन दिन देखन त जइसे खावय अउ हाथ ल पोछय, मुंह बरोबर पोछाय नी रहय, चद्दर में आके पोछय, लस ले सोवय, है ना? वो मन ह आज कहाँ गे हे? कथरी अउ चद्दर मन चर्चा करत हे। कथरी ले चद्दर किथे, सुने हो गा, पिनकापार में राम कथा होवत किथे। उहें गे हे किथे, अउ उहें गे हे त किथे कथरी ह चद्दर ले, अइसने रहय गा सब दिन। काबर? ओखर गरु 80 किलो, 85 किलो के आदमी लस ले आथे अउ सोथे, हमू मन ला पीरा होथे। आय, फोकट के चाउर खावत हे, नंगत ले अटियाथे, अउ बिहनिया ले नइ उठय, सूरज नारायण उगथे तब ओला बोमियाथे। आय, अइसन कथरी अउ चद्दर म चर्चा करत, अउ कथरी चद्दर किस अइसने चलते रहितिस 12 महीना, त हमू मन ल कम से कम 12 बजत ले जागतिन, है ना? आज अंगद जी महाराज लंका में प्रवेश करे हे, लंका के राजा रावण ला समझाए के प्रयास करत हे, लेकिन लंका के राजा रावण के बुद्धि ला देखो, समझत नहीं हे कि अंगद जी महाराज आए किस, त अइसन नहीं बताइस। एक झन बेंदरा आए हे, अउ बेंदरा ह तोल पूछत हे, कहाँ हे कहिके, तो सब झन ह अपन अपन ल किस, एखर पहिली आए रहिस तेन ह हमन ला मारे पीटे रहिस ददा, नहीं बचावय, त का करिस, जइसे तुमन एक बाजू हो गे नहीं, ये बाजू, ये बीच हे रस्ता छूटे, सब किस, नहीं, ओ डहर हे दुवारी हे, लंका, उहाँ बइठे रावण ह, ओ दुवारी हे, चल जाओ, रस्ता दिन, अउ रस्ता दिन तब अंगद जी महाराज बीच सभा म पहुंच गे अउ लंका के राजा रावण ला समझाए के प्रयास करथे। अउ कथा प्रसंग में वापस गोता लगाओ एक सुंदर से भजन के पश्चात। बोलिए राजा रामचंद्र भगवान की। बोल लखन सिया राम। नौदा भक्ति मांगा, हाँ मन ला ला ला, नौदा भक्ति मा, नौदा भक्ति मा जी, मन ला ला ला, नौदा भक्ति मा, नौदा भक्ति मा दीदी राम भक्ति मा, नौदा भक्ति मा भैया राम भक्ति मांगा। अउ नौदा भक्ति मा जी। मन ला लगा ले राम भक्ति बना। नौधा भक्ति मा जी, हाँ मन ला ला ला, नौधा भक्ति मा, नौधा भक्ति मा, मन ला ला ला, नौधा भक्ति मा। पानी रे आए पवन संग में है, पवन संग में। पानी रे आए पवन संग में है, पवन संग में। तोर मन ला मिला ले हरि के संग में, राम लीला। एक चीज हे, आप मन के गांव में आए के बाद एक चीज देखे ला मिलिस का कि कई झन महतारी मन बिना बोले, बिना कहे ताली बजात होए, एखर ले हृदय से धन्यवाद। एक बार जोरदार ताली हो जाए। बोले राजा रामचंद्र की जय। ये बात एकर सेती बोले हंव काबर कई ठो गांव में जाथन, कतको जोजियाय ला पड़ जाथे, ताली बजाव ना दीदी हो, ताली बजाव ना भैया हो करके, पर ताली नहीं बजाय। लेकिन आपके धरा धाम में आके बड़ा ही खुशी लगिस कि आप मन बिना बोले, बिना कहे ताली बजात हो। जैसे ही भजन चालू होथे, तहां टप टप बजाय धर लेथो। हृदय से धन्यवाद। चलो, मीठी मीठी ताली के साथ भजन के आनंद लेन। कहना है का कि नवधा भक्ति बाजे, आंगन लाला गान, नवधा भक्ति बा, नवधा भक्ति बा, आंगन लाला गान, नवधा भक्ति बा। जेठ के महीना करे लगा मेरी, करे लगा मेरा। जेठ के महीना करे लगा मेरी, करे लगा मेरा। 2 मिनट हमले करके दादा राम भक्ति मा। एक घड़ी या दो घड़ी याद होके बुनियाद, एक घड़ी या दो घड़ी याद होके बुनियाद, तुलसी चर्चा राम के तो कटे कोटि अपराध। देखो दाई हो, जरूरी नहीं है कि खाली रात दिन सत्संग करन, भजन करन। एक घड़ी या दो घड़ी भगवान के नाम ला अगर हमन एक घड़ी भी लेथन ना, तो वो ओतका काफी है। अच्छा, अतेक झन बैठे हो, एक बात पूछना चाहूँ आप सबसे कि भगवान के नाम ला हर रोज कौन कौन लेथो जी? हाथ ऊपर करो भला। बढ़िया से ऊपर करो, सांप मत बनाओ। दाई बनेच लेथे लगथे, दोनों हाथ ला ऊपर कराथे। लेना चाहिए। काबर? बाबा तुलसीदास जी एक बात अउ लिखिन का कि कलयुग केवल नाम आधारा, सुमरि सुमरि नर उतरहि पारा। भैया, ये कलयुग में ज्यादा सत्संग भजन करे के जरूरत नहीं है। खाली एक ही लाइन बस ल पढ़ लो का कि कलयुग केवल नाम आधारा, मात्र भगवान के नाम बस ल लेके ही हम ये भव सागर ले पार हो सकथन, मोक्ष प्राप्त कर सकथन। तो निवेदन है आप सबसे, ज्यादा नहीं तो 2 मिनट भी अगर भगवान के नाम लेथो, राम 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 नाम करके, तो बड़ा ही सुंदर बात है। आओ, भजन के अंतिम कड़ी के साथ आप सब ला जोड़न। कहना है का कि नवधा भक्ति बाजे, आंगन लाला गान, नवधा भक्ति बा, नवधा भक्ति बा, आंगन लाला गान, नवधा भक्ति बा, नवधा भक्ति बा, दीदी राम भक्ति बा, नवधा भक्ति बा, भैया राम भक्ति बा। अउ नवधा भक्ति बाजे। मन ला लगा ले राम भक्ति मना। नवधा भक्ति बाजे, आंगन लाला गान, नवधा भक्ति मा, नवधा भक्ति मा गा, आंगन लाला गान, नवधा भक्ति मा, आंगन लाला गान, नवधा भक्ति मा, अजी मन लाला गान, नवधा भक्ति मा, ओए मन लाला गान, नवधा भक्ति मा, अजी मन लाला गान, नवधा भक्ति मा, अजी मन लाला गान, नवधा भक्ति मा, अहे मन लाला गान, नवधा भक्ति मा। बोले राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। हाँ। भगवान प्रभु रामचंद्र जी के दूत बन के आज अंगद जी महाराज पहुंचे हैं। तो लंका के राजा रावण किथे कि कह दसकंठ कवन तै बंदर, मैं रघुबीर दूत दसकंदर ईस। भगवान के दूत बन के आज अंगद जी महाराज आए हैं। किथे, ते कोन अस बेंदरा? है ने? अंगद जी महाराज ला लंका के राजा रावण किथे, ते कोन अस बेंदरा कहिके, है ना? तो अंगद जी महाराज का कहिस, अंगद जी कहिस कि मैं रघुबीर दूत दसकंदर। अरे 10 सिर वाले, मैं कोन हंव? भगवान के दूत हंव, है ना? अउ का करे ला आय हंव? भगवान के काम करे ला आय हंव। अउ हमन कहीं करथन, त का कहिथन, मैं फलाना हों गा, मैं अइसन अइसन अतका कन बताथन कि सुनइया घलो थर्रा जथे। मैं अमुक गांव के रहवइया हूँ, अमुक मोर खेती खार हे, अइसन अइसन मोर बिजनेस हे, अइसे बताथन, है ना? अउ एकर पहिली हनुमान जी महाराज घलो पहुंचे रिहिस हे लंका के दुवारी म, का कहिस, कोन अस किहिस? तो हनुमान जी महाराज का कहिस, रामदूत मैं मात जानकी, सत्य सपथ करुणा निधान की, है ना? मैं राम के दूत हूँ अउ सत्य कहत हूँ महतारी, है ना, भगवान के दूत बन के आए हूँ। माने जब भी हम कोनो ला अपन परिचय दन, तो अतेकन श्री श्री, है ना, अतका कन श्री लगा लेथन कि वो सामने वाला जान डरथे, ये कौन से श्री वाले तेन ला, है नहीं? मैं तो कहीं नहीं कहूँ दाई, अब तुमन जेन समझव, है ना? माने जब भी हम अपन परिचय दन, त नानकुन रहना चाहिए परिचय ह। अउ जेन कम परिचय बताथे, ओखर नाम बोलथे, है ना? अउ जे परिचय उपराहा बताथे, एकर जुबान बस बोलथे, है ना? आज राम के दूत बन के आए हों किहिस, अउ कहिस कि मम जनकहि तोहि रहइ मिताई, तव हित कारन आयहु भाई। कहिस कि मोर पिता के संग, यानी अंगद के पिता कोन हे? महाराज, तो एक जन राजा रहिस बाली, है ना? बाली के पुत्र अंगद हों किहिस। अउ मोर पिताजी तो तोर का रहिस हे? मित्र रहिस। इही सेती तोला समझाय ला आए हों कि तेनी का अपन अस तेखर सेती समझात हों भाई, अउ दूसर रहितेस ना, त आज तोला नी बचातेंव, है ना? अंगद जी महाराज घलो कहत, मोर पिताजी के मित्र रहेस, त मित्र के लइका होय के नाते मैं तोला समझाय ला आए हों। महतारी मन अपने अपने गोठियावत हे, संचालक भैया कहे तेन होही कि नहीं होही कहिके। का नहीं होही कहिके? चाय हा आही कि नहीं आही? दाई अभी नहीं देखे, है ना? चाय हा आही कि नहीं? निवेदन हे, एती ओती छटके हो ना, तेन सकला जाव। काबर छटके रहिबे त जाड़ जादा लगथे। एक जगह सकला जाबे, जाड़ हा नहीं लगे ना भाई। एखर सेती मन अइसे सकलाय हे, ओतका म 10 झन अमा गे, देखो। अउ जादा हे का गा, बेंजो मास्टर? 3 दूनी 6 अउ 3 तिरिक 9, एकदम फिक्स हे वो, गनती के 10 झन, है ना? मैं हूँ तुक्का लगा रहे हूँ, सही बइठ गे, है ना? तो सबला सुरता होही दे, फेर चाय आवत हे, आवत कि नहीं आवत हे? संचालक भैया, निवेदन हे, चाय के तैयारी ल कर दव, अउ सब झन ल कहना हे, आई, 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 आहा, अउ 1 बजही तहान फेर पीबो। आई, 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 आहा, 1 बजही तहान पीबो। अंगेठा ला चूल्हा म डार दे अउ डबकत ले चुप रहा। अउ आई, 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 आहा, 1 बजही तहान पीबो। है नी? सब तैयारी हो ना चाय पिए बर? हाँ, अब जाग दो नहीं। हाँ, फेर कथा म जुड़थन। काबर ये जगोए के, ये मंतर हे, है ना? हम सब जानथन। मोर बाबू बताए हे, है ना? सिया राम मैं सब जग जानी, तो मैं सबो ल जानथंव किहिस भगवान। भगवान के दूत हों किहिस, मैं तोला समझाए बर आए हों, ते माता जानकी ल वापस कर दे। देखो, समझाए के प्रयास करिस, किहिस कि उत्तम कुल पुलस्त कर नाती, शिव बिरंचि पूजहु बहु भांति। अरे रावण, ते कोन अस? उत्तम कुल पुलस्त के नाती अस, विश्रवा के पुत्र अस। अउ अइसन अपराध करे हस, अभी भी समय हे, क्षमा मांग ले, क्षमा मिल जही। बर पायहु कीन्हे सब काजा, जीतहि लोकपाल सब राजा। काबर कि ते अतका बड़ राजा अस, कइसन राजा अस? तो सब प्रकार के गुण तोर अंदर विद्यमान हे। जेन भगवान शिव ला पूजन करेस, है ना? किहिस कि मुझसा योद्धा, मुझसा पंडित कहाँ कोई दूजा है, जिसने अपने सर को काट काट शिव जी को पूजा है। अइसन रावण लंका के ते अइसन अनीति करे, समझाए के प्रयास करिस। किहिस कि नृप अभिमान मोह बस किंबा, हरि अनेहु सीता जगदम्बा। एला वापस कर दे माता जगदम्बा ल, ते हर के ला लेस। देखो, सब समझा डरिन। लंका के राजा रावण ल कहिथे कि 14 झन ह दाई, 17 पइत ले समझाए। के पइत ले? के बेर? कहिथे कि लंका के राजा रावण ल 14 आदमी 17 बेर ले समझाइस। तेखरे सेती कहिथे, बेटा, तोला 17 पइत हो गे रे समझावत, लेकिन तोला समझ में नइ आय। हाँ, आ जातिस त काबर बहिनी? पढ़े ल किथे ततका बेर मोबाइल चलत हे। नइ समझ आय वो। का करबे? मनखे के तन हे। जेन ला मत कर किथे तेन ला करही, है ना? फेर एक चीज ला अच्छा करे हो दाई, मैं रुके ल केहेंव तभी तक कोनो नइ छटके हो, है ना? काबर बंधा गे, इहाँ ले उठ के जाही तेन ला मरी मसान पिसाच संगरा संगरा ही। आओ वापस कथा प्रसंग में जुड़बो एक सुंदर से भजन के पश्चात। बोलिए राजा रामचंद्र भगवान की।